मैं बिल्कुल ये नहीं कहूँ कि मोर ये वीडियो ला तुमन लाइक करो कि आगे बढ़ाओ कि वो सब्सक्राइब करो। मतलब सब्बो मन ला जय जोहार, राम राम। संगवारी हो, ये जिंदगी के रेस में ना हर कोई आगे बढ़ना चाहथे, हर कोई अमीर बनना चाहथे, हर कोई नाम, पैसा, दौलत सब कोई कमाना चाहथे। संगवारी हो, हमन बचपन में पैदा लेथन, पैदा लेके बढ़थन, बढ़े के बाद हमर में घर चाही, गाड़ी चाही। जेखर में 5 एकड़ हे, वो 10 एकड़ बनाना चाहथे, जेन 1 एकड़ हे, तेन 2 एकड़ बनाना चाहथे, जेखर में मोटरसाइकिल हे, वो कार लेना चाहथे, है कि नहीं? जेखर में कार हे, वो ओखर से अउ बड़े महंगा कार लेना चाहथे। जेखर में कपड़ा हे, वो अउ महंगा कपड़ा पहिनव कहिथे। जेखर में कपड़ा नहीं हे, वो कपड़ा बर तरसथे। जेखर में एक मंजिल के घर हे, वो कहिथे मोर दू मंजिल बनय। जेखर दू मंजिल हे, वो कहिथे मोर चार मंजिल बनय। हर कोई ना हर कोई जिंदगी के पीछे भगत हे, चाहथे कि मोर माँ बाप के नाम ह रोशन होवय, है ना, आगे बढ़े, मतलब अपन माँ बाप के नाम ला ऊंचा करे बर, बढ़ाए बर हर कोई चाहथे। सबकी इच्छा भी रहिथे, अच्छा भी बात हे, करना भी चाहिए। मैं ये नहीं कहूँ कि कपड़ा काबर ले, ये का बोलत हो। मोर बोले के मतलब ये हे संगवारी हो, जब ये सब चीज ला काखर लिए करथन, काखर लिए करथन? अपन लिए। गाड़ी काखर लिए लेथन? अपन लिए। कपड़ा काबर लेथन? अपन लिए। अच्छा अच्छा खाना भी चाहिए अपन लिए। खेत खार काखर लिए? हमार लिए हे। अच्छा बात है, रहना भी चाहिए और सोचना भी चाहिए, कोई गलत बात नहीं। मोर कहे के मतलब ये संगवारी हो, ये सब चीज ला अपन लिए सोचत हो, अच्छा बात है। लेकिन कभू सोचे हो, जेन माटी म तुमन जनम ले हो, जेन माटी म खेले खाए हो, जेन माटी म तुमन खेल खा के आगे बढ़े हो, और जेन माटी म बाढ़ के आज ये लायक बने हव, वो माटी के लिए का सोचे हो कि आज तक का करे हो? हैं संगवारी हो, ये माटी के जेन कर्ज है ना, ओहू ल हमला चुकाए ला पड़ही, एक एक हिसाब ला बताए ला पड़ही। संगवारी हो, जब सब चीज ला अपन लिए कर सकथन यार, त ये माटी के लिए कुछ तो टाइम, कुछ तो समय दे सकथन। संगवारी हो, येहू ह अपन माँ बाप के नाम रोशन ला ऊंचा करे बर इतना मेहनत करथन, पढ़थन लिखथन, त इहू हमर माँ ए, एखरो लिए हमन कुछ सोच सकथन। त मैं ये नहीं कहूँ कि अपन लिए, एखर लिए कुछ अलग से तुमन टाइम निकाला कि अलग से कुछ करा, नहीं संगवारी हो, मैं बिल्कुल नहीं कहूँ। मैं बिल्कुल ये नहीं कहूँ कि मोर ये वीडियो ला तुमन लाइक करो कि आगे बढ़ाओ कि वो सब्सक्राइब करो, ये करो। संगवारी हो, बस मोर कहे के उद्देश्य ये है यार, तुमन जेन फील्ड में हो, जहाँ भी रहो, जैसे भी रहो, लेकिन जैसे भी बना, हमर ये माटी हे, कर्ज हे, जेन हमर बोली भाषा हे, जेन हमर नाम हे छत्तीसगढ़ के, रीति रिवाज हे, ओला बिल्कुल मत भुलावा यार। कहीं ना कहीं ओखर माध्यम से जेन फील्ड में हो, ओला करो। यूट्यूब पर चैनल बनाथे हर कोई, हंसी मजाक, हंसी मजाक और दुनियादारी के गाना वाना गाथे, ठीक है, अच्छा बात है, गावा करना चाहिए। लेकिन ये मत भूलो यार, हंसी भी मजाक ला सीरियस मत लेवो। कभू कभू हमर छत्तीसगढ़ के जेन धरोहर हे, जेन इतिहास हे, ओहू ला बताए करो अपन वीडियो के माध्यम से। खाली हंसी मजाक में अपन समय ला मत बिताए करो, काबर कि हमर माँ बाप ऊपर तो एहसान रहिथेच ही रहिथेच, लेकिन हमर छत्तीसगढ़ महतारी ऊपर भी हमर एहसान हे। एखर कर्ज ला चुकाना हे, एला बिल्कुल याद में रखे रहो संगवारी हो। आप मन से हाथ जोड़ से विनती हे, आप मन कुछ भी फील्ड में रहो, कहीं भी रहो, देश रहो, विदेश रहो, राज्य में रहो, बाहर रहो, दिल्ली, आगरा, कहीं भी रहो, हमर जेन बोली भाषा हे, ओखर कोनो अपमान करथे, कुछ भी करथे, अपन मतलब मान सम्मान ला बचाए बर और हमर जेन कल्चर हे, ओला बिल्कुल मत भूले करो, मत बदले करो। अब शहर में आ गए तो हमर बोली भाषा ये सब बदल गए कि कहीं गे हन तो नहीं यार छत्तीसगढ़ी बोली, ये बिल्कुल नहीं छिपाना है। मैं तो डंकी चोट में कहता हूँ कि हाँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ और छत्तीसगढ़ी बोलहूँ, ये मोर धर्म है और रीति रिवाज। तो काबर छिपाबो यार, है ना? यही बात मैं आप मन ला बोलना चाहता हूँ संगवारी। जिंदगी चलाए बर तो कमाए ला पड़ही, भूख लगही त खाए ला पड़ही। ये हमर छत्तीसगढ़ महतारी म जनम लिए, खेले खाए पढ़े लिखे नानकुन ले बाढ़ गे, ओकरो कर्जे ला तो चुकाए ला पड़ही।